आपका अपना पसंदीदा 5 टाइम वेब चैनल। तव्हां लाड़काणे में पंहिंजो हिकिड़ो स्टूडियो खोलियो आहे, उते कमु पिया कयो ऐं उन स्टूडियो हिसाब सां तव्हां सवाल कंदासीं त तव्हां पंहिंजे स्टूडियो में हिन वक़्तु ताईं केतिरा सिंगर जा एल्बम उन जा करे चुका आहियो? जी, तक़रीबन 2-3 हज़ार सिंगर्स जा एल्बम कया आहिनि ऑडियो ऐं 400-500 वीडियो एल्बम बि कया आहिनि पंहिंजी कंपनी में। ऐं तक़रीबन 7-8 साल आहे मुंहिंजे स्टूडियो खे जो असां स्टूडियो जो कमु स्टार्ट कयो आहे। बाक़ी पहिरियों त सिंगर ई हुयासीं, सिर्फ़ु सिंगिंग जी दुनिया में हूंदा हुयासीं। हाणे वरी पंहिंजो रिकॉर्डिंग जो माहौल, ऑडियो वीडियो कंपनी जो सॼो कमु कयूं पिया। साईं हाणे दिलदार अली अबड़ो साहब लाड़काणे जो तमामु सुहिणो शाइर, हुनजी शाइरी ॿुधाईंदुमि। मोट से खोजी अजियारा किथे आही, मोट से खोजी अजियारा किथे आही, कयम तो लेवे सकारा किथे आही, कयम तो लेवे सकारा किथे आही, मोट से खोजी अजियारा किथे आही, मोट से खोजी अजिया किथे आही, कयम तो लेवे सकारा किथे आही, कयम तो लेवे सकारा किथे आही। सदा साहु सजण तो के इशारे तो, सदा साहु सजण तो के इशारे थो, सदा साहु सजण तो के इशारे तो, सदा साहु सजण तो के इशारे थो, पंज मिंट फिरी प्यारा किथे आही, पंज मिंट फिरी प्यारा किथे आही, कयम तो लेवे सकारा किथे आही, कयम तो लेवे सकारा किथे आही। तागतो सा मिलण जी अबड़ो चवे, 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 दिलदार जा दिल पर दिलवारा किथे आही, दिलदार जा दिल पर दिलवारा किथे आही, कयम तो लेवे सकारा किथे आही, हो कयम तो लेवे सकारा किथे आही, मोट से खोजी अजियारा किथे आही, मोट से खोजी अजियारा किथे आही, कयम तो लेवे सकारा किथे आही, कयम तो लेवे सकारा किथे आहे। जी नाज़रीन, असीं मास्टर इमरान हैदर साहब खां तव्हां ॾिसण लाइ आख़िरी हिकिड़ो मैसेज वठंदासीं, उन मैसेज ते अमल ज़रूरु कजो। जी, वॾी महिरबानी। मुंहिंजो हमेशह हर चैनल ते आख़िरी मैसेज हूंदो आहे त पंहिंजी अमड़ जो, पंहिंजे वाल साहब जो ऐं पंहिंजे उस्तादनि जो क़दुरु कयो। इहे हिकिड़ा ज़िंदगीअ जा मिलियल तोहफ़ा हूंदा आहिनि। अगरि इहे हिकु दफ़ो हथनि मां हलिया वेंदा आहिनि त कॾहिं बि वापसि न ईंदा आहिनि। ऐं मुंहिंजी कुझु उस्तादनि खे ॿाहूं ॿधी बि इहा रिक्वेस्ट आहे त जीअं चवंदा आहिनि उस्ताद अबू अमड़ जी जॻह ते आहे, अबू अमड़ आहे, त शागिर्द बि बचनि जी जॻह ते आहे। त जेके शागिर्द नवां सिखनि था उन्हनि खे सिर्फ़ु चांहि ढोराइण ताईं महदूद न रखंदव त वॾी महिरबानी थींदी। ऐं मां माज़रत बि वठंदुमि जंहिंखे अगरि मुंहिंजी ॻाल्हि बुरी लॻी हुजे, छो जो इन में तमामु घणनि माण्हुनि जा शौक़ भॼी था पवनि। अगरि उस्ताद अबू अमड़ आहे त शागिर्द बि बचो आहे, उन्हनि जो बि कुझु, उन्हनि जो त फ़र्ज़ु आहे ख़िदमत करणु तव्हांजो, पर तव्हां ते बि कुझु फ़र्ज़ु थिए थो त उन्हनि खे सिर्फ़ु चांहि ढोराइण ताईं महदूद न रखंदा त वॾी महिरबानी थींदी। हाणे आउं तमामु मशहूरु शाइर ऐं तमामु सुठो शाइर, मुंहिंजी पसंदि जो शाइर साईं एजाज़ साईं जो गीत ॿुधाईंदुमि। हो संग दिल खे दिल ॾिनम ही छा कयम, संग दिल खे दिल ॾिनम ही छा कयम, प्यार पार
पत्थर खां बिन मोही छा कयुमि प्यारो पत्थर खां बिन मोही छा कयुमि संग दिल खे संग दिल खे संग दिल खे दिल बिन मोही छा कयुमि संग दिल खे दिल बिन मोही छा कयुमि बेवफा जी बेवफाई के निसी बेवफा जी बेवफाई के निसी बेवफा जी बेवफाई के निसी सब्र जो रोज़ो भव मोही छा कयो सब्र जो रोज़ो भव मोही छा कयो प्यारो पत्थर खां बिन मोही छा कयुमि प्यारो पत्थर खां बिन मोही छा कयुमि संग दिल खे संग दिल खे दिल बिन मोही छा कयुमि संग दिल खे दिल बिन मोही छा कयुमि। हाणे मंसूर नाइच तमामु सुठो शाइर आहे, हुनजो गीत मुंहिंजी पसंदि जी शाइरी आहे। हो तुझी दुनिया में या मौला सच्चाई दर बदर छोआ तुझी दुनिया में या मौला सच्चाई दर बदर छोआ चंगन जो कम चंगाई पर चंगाई दर बदर छोआ तुझी दुनिया में या मौला सच्चाई दर बदर छोआ सच्चाई तो निसार लदे वफा भिट के रोए थी सच्चाई तो निसार लदे वफा भिट के रोए थी ॾिसां थो राह हक़ सच जी उहाई दर बदर छोआ ॾिसां थो राह हक़ सच जी उहाई दर बदर छोआ तुझी दुनिया में या मौला सच्चाई दर बदर छोआ चंगन जो कम चंगाई पर चंगाई दर बदर छोआ तुझी दुनिया में या मौला सच्चाई दर बदर छोआ। आपका अपना पसंदीदा 5 टाइम वेब चैनल